अच्छा, तव्हांजे ॾाॾे जी हाजी अहमद ख़ान जी लाइब्रेरी जंहिंमें पुराणी मवाद अॼु बि मौजूदु आहे, असां उनखे फुटेज बि वरिता आहिनि, उन पुराणी मवाद खे अञा तव्हां केतिरे क़दुरु अॻिते वधाइणु चाहियो था? हाणे इंशाल्लाह उन शइ खे वधाइबो बिल्कुलु, उन कोशिशि आहे। मां जीअं हाणे मौलवी साहब ई आहिनि जेको चांडियो साहब, हाणे इहो पंहिंजी महिनत कंदो, चूंड करे ईंदो, बिल्कुलु उन शइ खे वधाइबो इंशाल्लाह। अच्छा, असां ॿुधो आहे त तव्हां वटि हिन वक़्तु मदरसो आहे? मदरसो आहे, सिर्फ़ु पंहिंजे ॻोठ में मदरसो आहे। अच्छा, उनखे तव्हां केतिरे क़दुरु वधाइणु चाहियो? उनखे कोशिशि लॻी पई उनखे वधाइण। हींअर माशाल्लाह छोकिरा हींअर हाफ़िज़ बि रखियल आहे मस्जिद में, ऐं अल्हम्दुलिल्लाह हाणे तक़रीबन 50-60 छोकिरा आहिनि पाण वटि हिते पढ़नि पिया माशाल्लाह। हाणे इहो आहे जो अञा रहाइश वारो सिस्टम आहे उहो अञा कोन्हे, उनखे आहिस्ते आहिस्ते उन शइ खे कंदासीं। बहितरीनु, तमामु बहितरीनु। अच्छा, असां ॿुधो आहे त तव्हां जेको आहे सो जे ॾाॾे हाजी अहमद ख़ान जो जेको चौपाई माल सां तमामु घणो हिकिड़ो चाह हो, हिकिड़ो शौक़ु हो, वर्स केतिरा ई जेके आहिनि से सुठे सुठे भले नस्ल जा जीअं चौपायो माल हो, अक्सर करे घोड़नि जो बि ज़िक्र अचे थो हुन में, त हिन वक़्तु तव्हां वटि उन्हनि नस्लनि मां के नस्ल मौजूदु आहिनि ऐं तव्हां उन्हनि चौपायो मालनि मां केतिरो, जीअं ॾाॾा साईं जो त वॾो हिकिड़ो शौक़ु हो, पर तव्हांजो केतिरो शौक़ु आहे? शौक़ु त आहे, पालियूं पिया अल्हम्दुलिल्लाह, हींअर बि आहिनि, पंहिंजो ॿकरियूं बि आहिनि, रिढूं आहिनि, डगियूं आहिनि, पारकरियूं, ऐं ॿकरियुनि जा 2 नस्ल आहिनि, रिढुनि जो हिकिड़ो ई नस्ल आहे, पंहिंजो मेंहूं आहिनि कुझु। अच्छा, घोड़ा वग़ैरह? घोड़ा कोन्हनि, घोड़ा हाजी साहब जे टाइम में हुआ। अच्छा, हाजी साहब पंहिंजे टाइम जी उन्हनि खे जी हा जी जी हा जी हा सही जी हा बिल्कुलु। नाज़रीन, तव्हां ॿुधो त 233 एकड़ जेका ज़रई ज़मीन आहे उहा संदन जेका ओताक आहे, जिते अॼु बि महिमान नवाज़ी माण्हू अचनि था ऐं उनजी महिमान नवाज़ी उन रवायत सां, उन रीति, उन रस्मनि सां कई वञे थी जेका हाजी अहमद ख़ान साहिब जे दौर में थींदी हुई, पाण ख़ुदि कंदा हुआ साईं जिन, उहा अॼु बि साईं जिन पाण कनि था हिते। ऐं उन सां गॾु मस्जिद जो जेको ख़र्चु आहे ज़ाहिर आहे उन में जेके मौलवी साहिब रखियल आहिनि उन्हनि जा जेके ख़र्च आहिनि उहे बि उन 233 एकड़नि मंझि ई थियनि था। बाक़ी जेका ज़रई ज़मीन आहे उहा ग़रीबनि में जेके हिते वटि नौकर हुया, जेके ख़िदमत में हुआ, ख़िदमत गुज़ार हुआ, उन्हनि खे जेको 4 खां 5 एकड़, कंहिंखे 4 एकड़ 5 एकड़ जेका आहे सा ज़रई ज़मीन बि ॾिनी हुई। बाक़ी जेका जोगियुनि जो ज़िक्र अचे थो त उन्हनि खे अॼु बि जेका आहे सा ज़रई ज़मीन वेहण जे लाइ ॾिनल आहे ऐं उते अॼु बि जोगी जेके आहिनि से आबाद आहिनि। हीअ उहो सखी घराणो आहे जेको हर लिहाज़ खां हर वक़्त में हर शइ में जेका आहे सखावत कई आहे, पोइ उहो वक़्तु हुजे, चाहे पंहिंजी ज़रई ज़मीन हुजे या पैसो हुजे या मोहबत हुजे, प्यारु हुजे, प्रीत हुजे। अॼु बि हिन जॾहिं ओताक ते असां आयासीं त असांखे उहो प्यारु, उहो प्रीत जेका आहे मिली ऐं असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे त पंहिंजी सिंध मुख़्तलिफ़ प्रोग्राम कंदी रहे थी, मुख़्तलिफ़ वस्तियुनि में वाहणनि में वञे थी, पर जेका हिते असांखे मोहबत मिली आहे उहा यादगार रहंदी। इंशाल्लाह ईंदड़ वक़्त में वरी बि तव्हां साईं जी मुलाक़ात थींदी रहंदी पाण सां, ऐं गुफ़्तगू कचहरी संदन रवायतनि ते, जीअं साईं जी जेका पटको आहे रिवायत उहा अक्सर करे हिते जी संस ॾाॾे खां जीअं वरसे में का शइ मिलियल हुजे उनखे अञा ताईं बरक़रार रखी पिया अचनि। ऐं उमेदु आहे त इनशाला साईं पाण बि कोशिशि कनि पिया, लाइब्रेरी ते बि कोशिशि कनि पिया, मदरसे जो बि ज़िक्र थी वियो पंहिंजो, त उते हिन वक़्तु 60 खां करे तक़रीबन वधीक जेके शागिर्दनि उहे हितां पढ़ी रहिया आहिनि ऐं कुझु जेके आहिनि से हुतां हाफ़िज़ बि थी चुका आहिनि। ईंदड़ वक़्त में इनशाला तव्हांजी वरी बि कंहिं सखी घराणे जे फ़र्ज़ सां, सखी घराणे जे सखी ऐं इंसान दोस्त अहले दिलि इंसान सां तव्हांजी मुलाक़ात कराईंदासीं। तेसीं तव्हांजे पंहिंजे मेज़बान राहिब अली चांडियो खे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।